हे भगवान, करुणा हमार छ अन कृपा तार छ। हमार जे बीमारी है हटा द, कुणस बीमारी, मद मत्सर दंभ अहंकार जे षड विकार छ, है बीमारी हमार हटा द करताई तो हाक महाराज हाक। षड विकार छेटी द बाल। तारे नामेरो छंद लगा द। वैरागेरी कृपा तारे। करुणा हमारी कृपा तारे। हाक मारू शुद्ध भावेती। जना शोभा दच भक्ती। नामेर वारी कृपा तारे। करुणा हमारी कृपा तारे। षड विकार छेटी दबा द, तारे नामेरो छंद लगा द। वाह, वाह। वैरागेरी, वैरागेरी, ओन कच हाक मारू तोन शुद्ध भावेती, जना शोभा दच भक्ती। भक्ती जर करते वी आपण शुद्ध भावना चावच, दृढ भाव लागच, जना भक्तीर शोभा आवच। नामेर वारी कुणानाथ महाराज सदो नित रात हर घड़ी रात दन भगवानेर चिंतन रच, जना ओ मनक्यारो जन्म सफल होत, सफल। सतगुरु देव मारो पेला देरो अमृत देरो। वाह भाई वाह। वा नामेरी कृपा तारे। करुणा हमारी कृपा तारे। सतगुरु देव मारो पेला देरो अमृत देरो। दवा नामेरी कृपा तारे। कृपा, ए करुणा हमारी। सतगुरु देव मारो पेला देरो अमृतेरो दवा नामेरी। वाह। देखो महाराज, दवाखानेम जावाचा आपण, इंजेक्शन, गोळी, औषध देनागत डॉक्टर, आणि दवा जर नेमेती खादे, वर पत्ते र काढे, तो गण आवच, इतो गण आईनी महाराज। जस प्रकारे एक सद्गुरु संत कन दवा छ, हाऊ दवा नेमेती खाई चाय, जना वो मनक्यारो जीवन सफल विये। गुरु बिना छेनी आसरो। वाह भाई वाह। गुरु रामराव नातो जोडारो। ए वाह, वाह, वाह। हाक लक्ष्मणेरी कृपा तारे। तो जो मनक्या संतेर संगतेन रच, वाह। संतेर चरणेन लागच, आणि ओन शरण जे तळमळेती जावच, आणि वो जी संत जे किये प्रमाण जो वागच, नेम नीती पाळच, वो मनक्या महाराज कतीच कम छे चावन। जेर हृदयेम प्रभुरो नाम छ, ओन काई कम छ, ओरे सारू, अब थोडसो भजन लाचा। यम राजारो आयो बलाळो, सेन जाणो। आहा। सेन जाणो चुकेनी मराणो रे। वाह, वाह। मारे देवेरो आयो बलाळो, सेन जाणो, सेन जाणो चुकेनी मराणो रे। यम राजारो आयो बलाळो, सेन जाणो, सेन जाणो चुकेनी मराणो रे। मारे देवेरो आयो बलाळो, सेन जाणो, सेन जाणो चुकेनी मराणो रे। वो दन मोतेर दन आत। पब्लिक महाराज मनक्यान फुटेन जागा न रे। बलाळो, सेन जाणो, सेन जाणो चुकेनी मराणो। वा, वा, वा। हरेक मनक्या महाराज, मरणेर तो भुलाज मेले छ। म कतराक 400-500 वरस बचाळो छु करन का। वा। मरण भुलाज गो मनक्यान, पण मरण तो महाराज आढळ मोत छ, येन तो समोर मोत लाई छ। आपण मोत समोर खडी छ, हाई समजेन चावछ। तो ई भजन सामाताणी हमारो बंधु प्रेमी, लिंबाजी मानाजी चव्हाण, हमारे प्रभु महाराजेरो बंधु मोटो, ओने 51 रुपया आशीर्वाद आवत। धन्यवाद, धन्यवाद। ये महाराजारो आयो बलाड़ो। मारे देवेरो आयो बलाड़ो। ए, पाच कनेती लीधो उसना। अरे भाई वाह। जेर जेन देणु लाग जाय जना। अरे वाह, वाह। हाय दे मेरे ताळी। ये मरारो आयो बलाड़ो। पाचे कनेती लीधो उसना। पाचे कनेती उसना ले मेले छा। आणि जायेर वळा जेर जेन देणु लागच महाराज। आप, तेज, वायु, आकाश, पाणी येनेर कनेती। हा, हाई भजन सामळताई हमारा प्रेमी बंधु भगवान मानाजी चव्हाण, ओनेर सामु सुद्धा 51 रुपयारो आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। कोण कच, ये मधु तले जाए डोरन। अरे भाई वाह। वत काई दिया जबान। अरे भाई वाह। नरकेरे कुंडेम फेके वाळो। ये महाराजेरो आयो बलाड़ो। अब हम दररोज सामळू करता, हम भजन दररोज नितनेम भजन रच हमारा। तर काई काई मनक्या अनपढ मनक्या आंधळे कुचून। वरेन कुछ आंधळे। ये आंधळे मनक्या काई कर, हं? कत कुण डोरन ले जावं छ, अन ऊंच काई छ। महाराज, अब वन तो तुकाराम महाराज के लागो। ये काई कच आंधळे मुंडा गायन, ई करन उपेग छेई चा, आणि बेरे मुंडा गायन करन उपेग छेई। वसे मनक्या छ, जेर सारू, ए आतरे जाए हवेली माळी। अरे भाई वाह। सात आए वाळ कोनी कोड़ी। लक्ष्मणेन भजनेरो चाळो। मारे देरो आयो बलाड़ो। देखो, हमारो प्रभु महाराज खूब काई कमायो, डुंगरे माती आता है, बाटी न रखाय न, पण घर दार, खेत वाड़ी, वाहन दितीने ले दो। खूब काई कमायो, पिसा रुपया, बाल बच्चान, नंबर 1 म्हणजे नाती पोतेन सरेरो करन चले गो, पण एक कोड़ी सुद्धा साथेन की कोनी। जेरे वास कमा भा, संसार छी, पेटेन लागच, पण कसो कमायचे, कसो रहायचा, वन कचा। घण धने मा मळो हीरा चातुरा, वळखो रे बाद मरा। घणे धने मा मळो हीरा चातुरा। घणे धने मा मळो हीरा चातुरा। घणे धने मा मळो हीरा चातुरा। घणे धने मा मळो हीरा चातुरा, वळखो। अंगड्या वळखो ओर बाद मरा। आपण कुण छा, आपण कसेन आये छा आणि काई करेर छ, येर वळख करला ओरे बाद मरा। मरेन तो साबित पृथ्वी तले पाय तो प्रत्येक जीव जंतु सुद्धा मरेवाळ छा, आपण सालीमत जायवाळ छा। पण ई मनक्यार एक येवनी आढळ छ, एक अलग छ, कारण येन बुद्धी छ, मातो छ, जेरे वास भजन कच। घणे धने मा मळो हीरा चातुरा, वळखो। घणे धने मा मळो हीरा चातुरा। ए, कष्ट। काई सादा सुदा मळ कोनी, फुकट मळ कोनी महाराज। कष्ट सोसो घणी येवनी, पुण्येरो काईतरी जरा काडी पुण्येरो सटावी करन आपणे मनक्यार जन्मेन आवगे छा। घणे दन फररो तो फेरा, घणे दन फररो तो फेरा, चातुरा वळखो, वळखोन वोर बाद मरेर छ, आपणे मरेर छ, पण या आत्मार वळख करन जावा। जेरे वासु तारे देहेम बळरी छ जोत। अरे भाई वाह। वळखे सारू संतेरी संगत। वळखे सारू दच एक नारा। जागोरा, जागोरे बा जागोरा। मामा हिरा जागोरा, जागोरे बा जागोरा। ए, तारे देहेम बळरी छ जोत। ए, वळखे सारू साधुरी संगत। वाह भाई वाह। वळखे सारू दच एक नारा जागोरा। जागोरे बा जागोरा। अरे मामा हिरा जागोरा, जागोरे बा जागोरा। देखो, कच भजन कच, तारे देहेम बळरी जोत, एम एक जोत छ, वोरे सारू, वळखे सारू, संतेर संगत लागच महाराज। ए जोते देखे सारू, संतेर संगत लागच, वळखे सारू दच एक नारा। हेलो। देखो, सतगुरु पण जर गे, उ एक नारा दच, एक नाम दच भगवानेरो, वो नामेरो चिंतन करून आगे, एकच रण। कार्यक्रमाला। ओन कच, भक्ती विना छेई शांती। आत मळच जो मत कती। वाह भाई वाह। लक्ष्मणेरो आसो राजा गोरा। रे बाजा मोरा रे। धरे धरे मामा होई राजा गोरा। रे बाजा मोरा रे। ए भक्ती विना छेई शांती। अरे भाई वाह। आत मळदा जो मत कती। ए वाह भाई वाह। लक्ष्मणेरो आसो। राजा गोरा, रे बाजा मोरा रे। धरे धरे मामा होई राजा गोरा, रे बाजा मोरा रे। ये जीवन जर शांती मळारी है, तो भगवानेरो चिंतन चावच, आचे मनक्यार सवासेम चावच, संतेर संगतेम रेवणो लागच, जना ये जीवन शांती मळेवाळ छ। अन आपण जर अडाणेम फरू करिया, उपेग छेनी महाराज। अडाणेम म्हणजे काई, कोई काई येंडे कोनती है, ढेर संसार कर रे, आचो बोला, आचे चाल रे, पण ओ माईती भगवानेर चिंतन चावच, तो मन सेवा दिने ओर बद्दल धन्यवाद मानू छूं। आणि मार चूक भूल जरा काडी म काय होता, तमार नाई तज्ञ छी, तमारे एक उष्टवाळ लेता तमने न देरो छूं। तो मार सामू जरा काडी चूक भूल वेगी, तमार कदी क्षमा मांगू छूं आणि मार सेवा समाप्त करू छूं। सेवालाल।